में बच गई बिया गावे के तो हमारा के लोग जाने लगी तार बाप के हम भाई हई हमार बाप के ते भाई नहीं खी हम तारा बाप के भाई हई कुंवर जी से भी गौनी तोहरो से गावतनी आ तोरा खानदान में एकरा बाद कोनो यहाँ से ओकरो से गाई हम तो बुढ़वा से पूछल चाहिए एकर बहिनी है घड़ी पेट्रोल मुततिया कि ना यही पूछल चाहिए एकर बेटा पुरुषोत्तमो गान मारा बताए घरे वो गरी चिकन भइल बा 13-14 पर इसके हो गइल बा जेकर बाप ऐसे ही से करता अच्छा ओकर बेटा ऑन में जब अंधकार में जात होई अब मोबाइलवा में जो अपना बापवा कैसे ऐसे करत देखत होई कहत होई कितना बड़का गांडू को चोदा हुआ हम हैं रे वो तो सुखले लाने पिएला खाली बैठे बरा तोरा कत्ता ही ना दवाई दे आज के बाद तोरा गोड़ में ना तोरा गाड़ी में ना लकवा मार दलस तो कही बैठ एकरा के सांझे ला सहत ई हमारा नचनिया कहत जे गाड़ी में भेज ते अपना नचनिया के एजे भेज ना एजे भेज औड़िए जाई ना त मरिए जाई बरा औड़िए जे है ना त मरिए जे लाइन बनाओ तो एगो हेकरा जाति के ठेकान नहीं है आई कहता कि टाइटन घड़ी रहल सार कहीं का खानदान हवाई चप्पल पहनत पहनत मर गई तू टाइटन घड़ी पहनता रहो यारो को यूट्यूब वालन के मारता रहते रुक जो तो हम दवाई हम देते नहीं लागा चलो जौन करबो स तौने नु ओनी के खींची हस नारा लंगड़ा दोनों ही में बड़ा सा आनहरा लंगड़ ओई चड्डे ये सनीचारा बाबा कहाँ रहा अबो से ताको हनी पो अब का तक है खुद सनीचारा अरे बाहर निर्मल भाई बा यार करब आई हमारा के अतना ही गाड़ी देले बा अतना ही हमारा का करियोले बा सुनील भैया हे सनीचारा बाबा ए शनिचरा बाबा एह जन्म में तकरा गोड़ में मरले वाला कबा अगला जन्म बाहर दे वो टेढ़े हो जा बड़ा हमरा लाज लागल बा सुनील भैया जरूरी बा ए मंच पर हमरा के केहू गाड़ी केहू ना हमरा के दल रहला ए जे हम अभियंता जी से गोले बनी कार्यक्रम ए जे हम सुदर्शन यादव जी से गोले बनी कार्यक्रम सभे कोई आई रहुए लेकिन लोथावा ना ससुर ते अपना के बनतर प्यास देखो देखा तनी टेबुलवा में मुड़िया ढुकौले बा टेबुलवा में ना हे शनिचरा बाबा बहुत फालतू बात इज्जत तू ही राख इज्जत तू ही राख एगो तनी पप गीत गाई अतना एहनी का मन बढ़ल बा एकर बाबू धागा बांधत बांधत दाढ़ी बनावत बनावत मर गइले आई कहता जे टाइटन घड़ी हम धइल रहनी टाइटन घड़ी काहे खातिर दल रहला पाहुन के दहेज देबे खातिर ले लो अरे अतना तोर मन बढ़ल बा जे YouTube चैनल वालन के त मारत रे भारत रे तोरी हैं बक दम पर फेंक दी एकदम हम दम काहे धरे जाए काहे आ सबसे ज्यादा तो चैनल वाला लोग टनटनाइले बक एकदम मारो ब्यास की पक पक हमहू फेंक दे मारा मेरे बुढ़वा के भगनी गरम भइल बिया कहत रे कि तू चैनल वाला के मार देता रो अतना पावर बा काहे ना मारल जी ये बबुआ बने के तो ना लेकिन तोरा खानदान भर के जितना में खर्ची चलता होगा लोथा ब्यास के उतना पॉकेट खर्चा रोज होता है 1 लाख के मंथली हमारे पॉकेट खर्चा होता है तू हो जानम तर अरे तोरा बहिन का तोर खानदान भर तरकारी बेचत हार गिले तेरा बहिन करे अरे अरे बहिन का- बक्सर हाट में अब नयका भोजपुर में एकर बाप सब दिन भिंडी बेचल सकरा बहिन के ओकर बेटा के दिन दुनिया बदलल त घर दुआर बनौल से घर दुआर देखले बानी ताटी के घर रहे बेटी एकर के माई के मुंह देखला के बाद बुझला नु कि रानू मंडल के मौसी है वो सोहनी करेले ओही में चोदोइबो करेले केतनो मनाइले मन नहीं माने दुनिया में खाली जान ले जाए
अतने में बेचैन बाड़ो 9 महीना लगातार जौले पूरा ना होई निकली ना तौले हम छोड़ब ना हम तो लेड़ा दिले हम तो भोंक के लेड़ा दिले बाजार में माइक बा अभी लोग जागल ना होई अभी जागल ना जब बूढ़वा के भगनी का भी ना हुई तब लाइन ना करती बाजार में माइक बांध के गलती नु कर देले बाड़ो इना के मर्दे एक आध गो वॉकमैन भटवलिया भेज दे तक बुढ़िया सुनी तरह से बुढ़िया के माइक के वो कही कैसन बेटा बियले बनी केतनो मनाए मन नहीं माने दुनिया में खाली जान तो दिल जान भोजन का के बता दी 5 आदमी खड़ा रही है 5 आदमी आ चैनल वाला सबसे पहले अपन अपन पिन निकाल के कही चलो सब हो गई 5 मिनट भोजन जहाँ शुरू कई नहीं वो भोजन हम ही गा सकिले पूर्वी गाई चाहे कहो प्रकार के भोजन गाई तो हम ही गा सकिले अगर पास आवाज बा कुछो गा सकेला तो उहे गा सकेला लेकिन केहू रुकी ना काहे के जमाने हुए बा आतना बेरा ले नेताजी जब 1000 रुपया बांटस तो इतना देर लोग ना रुकी रात भर के रुकी 1000 रुपया खाती केहू रुक सकेला आ तब ब्यास लोग के एंजॉय लेवे खातिर रुकेला काहे ब्यास लोग के एंजॉय ना लेवेला अरे बाप ई तो बुढ़िया न होई एकरा देखा गारे ने कोइले भी बुरो ने कोइले भी देखा एकरा गे नचनिया अरे तारा टीट में कुछ भाई गुड़िया अरे नचनिया है ना तक ना कतनो मनाई रे अरे मनाई रे एकरा बुढ़ावा तारा बहिन जो दो कितनो मनाई रे ऐसे भाई पे तो फरमाई दिया मन नहीं माने एकरा बुढ़वा तेरा दुनिया में खाली एगो तोहरी तनिको न कइलुहा रहम बेवफा तनिको न कइलुहा रहम बेवफा सहब ना जुदाई और गम बेवफा सुनील भैया तोर चमावा खींच दे हाँ जी ले ऐसे सब चली ऐसे ले आई जौन माल हुई तो ले आई महाराज ले आई मन करे अंडी जौन ले आई मन करे की हो करा गरमाई ले आई जौन ले आई दारू बंदी वही बोलना चले चले आई वो माइक बना चली ले आई चली मैं चली आएगो हाउ हमारा जब गुड्डू बाबा बड़े तब कौन चीज के फेर उसे का बोल कौना मेहरारू के मन ना हो कौना सोहागिन के साथ ना हो कौना ना हो अरे राजा जी कहाँ रहा हो तनी फोन लगाओ अपना बलमुआ कहे तनी फोन लगाओ हाँ देवरा से नंबर मांग अपना मर्दा से बतिया तो बेकरा हम ए देवर बबुआ ससुर यार भैया के नंबर बा हाथ दी तो है केने से खुली जी हाँ बोली हाँ बोली
95,500 हाड़ी में। गाड़ी में, स्कॉर्पियो में, स्कॉर्पियो में। यो ले ले बा गाड़ी में बा करा बेटी का उठाइए ना, उठाइए ना, लंगड़ा के बहनी में घुसाइए ना। हेलो, क्या बोला था राजा जी? गोड़ छू के गोड़ लगता नहीं है राजा जी। जय हो बोला। काहे राजा जी? रवा लगनियों में ना आईनी, सावनों में ना आईनी। ए राजा जी, अब तो भादो चढ़ गई हो, कम से कम अब तो आ जाई। ओई जे फसाल ले दिया। ए राजा जी, हाँ इतना धन कमा के का होई? ए जे हमर माँ जवानी जियान होता। ए राजा जी, खेती बाड़ी के समाचार पूछो तनी। बिया डलाइल ओकरा बाद से एको हाली सोहनी ना भइल ह। रोपनी के बाद अभी सोहनी नहीं भइल तो बड़ा घास हिला गइल होई। बहुत बहुत। आतना घास हिला गइल होई। अनिल भैया सिन्हारी हसिया है तरी चतरिया जाला लागेला नु तब है तरी अथु बांध सिन्हारी। तो बड़ा घास लागल होई रे। सही में घास लागल बा, सही में घास लागल बा। अरे इरे इरे नहीं खे लागल तनी दिखाओ तो दिखाओ तो दिखाओ तो दिखाओ ना तब हेमे के काहे दिखाओ तर तनी हेमे के दिखा। हां दिखाओ तो दिखाओ दिखाओ। अरे यो छिना रे ये बाप रे बाप। शायर बोलो, शायर बोलो। भोजपुरिया। सजावट सपना हमार चूर हो गए। सजावट सपना हमार चूर हो गए। जेकरा के हम अपन समझनी उ धतूर हो गए। पता न खता कौन कसूर हो गई जे हमरा नजरिए के सामने रहत रहे वो हमरा नजरिए से दूर हो गई। इनु कहतिया जे वो हमरा नजरिया से दूर हो गई। इनु कहता इनु हमर नचनिया कहते कि नजरिया से दूर हो गई। एगो लंगड़ा के बहन बियाह होलो थावा के मुकसवा के ऊ कहले जा वाह बेटी जानता जे हमारा गुड्डू बाबा ले नया नया भेंट भइल बा। तोर अभी जन्म ना होई गायकी में जान ले तब से हमने के गुड्डू बाबा के देखो रे। अरे राजकुमार बाबा के सार हमारा गुड्डू बाबा ऐसन केहू प्रयास ना होई ए टू जेड। चाहे हमारे गुरुदेव कमलबास कुंवर जी, चाहे अरविंद सिंह अभियंता जी, चाहे बूढ़ा व्यास, चाहे सुदर्शन यादव, चाहे अजीत हलचल, चाहे कमलेश देहाती, ऐसन केहू व्यास ना होई जे बाबा के द्वार पर खाना ना जाके जे खैले होई। आ ते जतना कमात हो कबे जीवन में उतना बाबा उड़ा देले। जन ले अरे चिट्ठी देखा तनी मुंह बात कैसे मुंह बावता जे ओकरा बुझाता। अरे तोरा जोरे ससुरे मेला नहीं होई तो खेल होई आज हो। का करब लेके तहार एटीए मकाज हो। लोग खातिर वोट देला, लोग खातिर वोट देला गाला यार हमर राजा ए राजा ए हो हमर राजा। और हमारा अनिल भैया हमारे प्रेमी तू रहा जा। ए सन बरिसा के लोग भाई
ए जो सब्जी मंडी लागेला नु ए जो सब्जी मंडी लागेला नु आज के बाद जौना जमीन पर लागेला ओह जमीन पर नहीं खेलेगा आज के बाद सब्जी बेचे के बात है लोथवा कमाई वही में बैठ के कहे कबा कि लो सब्जी भिंडी ले लो डंडी मारे के ए हो हमर राजा ए हो हमर राजा काम अवतार जा ए हो हमर राजा काम अवतार जा मुन्ना माखन के दोस्त जाई भगवान रकबन ए भैया चाय वाला है रे चाय वाला चाहवा है कपवा में कहां गई थोड़े गरम में अरे राम हो राम पिए ले चुट्टू चुट्टू जहां डलबन त लगी करे चुक अरे जा बाप रे बाप आई कहता जे हमार गाना अजीत हलचल गावेला अरे तारी गाड़ी दे तड़ा सो अरे अते कहता रे जे अजीत हलचल धोबी हमें अरे रे अरे हलखोर के लिए अरे तोरा ते कहता रे इहे हाल बा आई ई कहता जे अजीत हलचल हमरा कहे गोइले त गावे बजावे सिखनी अरे डमड़ा ए रहे के घर नहीं खे बारे तोरा आई अजीत हलचल के रखता आई ई मंदिर पर रहेला ई तो हम जाके एकरा बाबू के नाम है राजकुमार भैया से हम कहने भैया लगे हमने हाँ वो हमर भैया लागल राजकुमार भैया से कहने के रे मंदिर पर रहता हो घर में राखल ओकरा के राखो करा के आ तब तोरा लाज निखरे निखरे हमरा कहता जे कादो हम गाई लेनु त कादो बुझाला जे माने बूढ़ा के फुआ कादो भागल पड़ी हां हम गाई अब देखी औरी कहता जे 1.5 पाना बात यही बोलले बा 1.5 पाना बात यही बोलले बा हाय कहता जे बूढ़ा बहिनी अपन घरे नहीं रखले ना हम नहीं रखले ई हमनी का संस्कार ना हो हमनी के बहन जब सियान हो जाली तो दूसरा जगह हमनी के शादी को दिले जा लेकिन ई अपन बहन दूसरा के लगे बियाह ना करे ना ई अपन ला अरे जाए देखो अरे जोरे ससुर दांत जम जाई तोरा लाज कुछौ लगत रे बोले मुंह भाई मुर्गी मारा गुड़िया मुर्गी कह दिया तो धन से ई मुर्गी मत मारो काहे हई लड़का बहुत दिमाग के तेज बा का भाई तोरा का कब्बे ले हम देखता ई कब्बे ले जब नचनिया मुर्गी मारत है नो तो ई मुड़िया ही करी करता तोरा बात अरे बाकी होई इरी बाप हो बाप होकर बाप रे बाप भा लगले बबुआ धन से ये आइल बड़ू बंगाल से से आइल बड़ू बंगाल से का करे आइल बड़ू
धन से ये तन के भूख नहीं जाई बाबा बहुत दिहनी बहुत दिहनी राउर पैसा लेवे में लाज लागल बाबा ना जाने कहिया तोहरा रुपा हमरा के मिलल पुरस्कार तने बढ़ मां दुर्गा नवजात शिशु चिकित्सा केंद्र डॉक्टर एस कुमार हमरा चनमत के मुखिया जी के भाई बनी पंकज भैया के हार्दिक स्वागत लो भाई सरफ मिलल बा काहे खातिर रुका काहे खातिर मिलल बा हम जानता नहीं पहले हम तोहरे का पहले बता दी काहे खातिर मिलल बा हाय एक करा के गाड़ी अरे करियावा कहता करी ई करियावा जानता रे के ह तारा बहिनी के भतार हो पवित्र डिटर्जेंट पाउडर एकर नामे बा पवित्र डिटर्जेंट पाउडर मां काली रोड सनबरसा गुड्डू जी हमरा के देले बनी 1 किलो सरफ काहे खातिर एकर नामे ह पवित्र हिरे आओ रे साफा बा ए मुकेश तू ले जा पवित्र हो जाए अरे ससुरा बाप रे बाप ये एकरा के धरा ई ना सुधरे दी हम चाहते नहीं कि सुधर जाए लेकिन ई हमरा के सुधरे ना दी भाला गल धन से ये तन के भूख नहीं जाई काजन कोहिया कि तोहरा बुझा ए काका तनी खैनी बनावा का होई तनी खैनी बनावा का होई खैनिया खाइब ना हां जानतर लोग का करो का अभी ना बताइब का ए हो हमर राजा ए हो हमर राजा यहाँ के हमर गुरुदेव कमलबास कुंवर जी के यहाँ के संबंधी हैं सुरेश तिवारी जी के संबंधी हैं हम जानते नहीं जी यहाँ के हमने के आपन है हमने के आपन जानी के मजाक करने जा करी ले जा यहाँ के एक हाली ना कका हाली गोल बनी डुमरी गोल बनी कि ना जी आई वैशाली से आके है जे रंग जमा उतरे रंग तो जमा उतरे देखो तोरा के मारे बिना जंतर का करो टंगरिया धरो देखो टंगरिया धरो आ उठा के हुनिया फेंक दे गड़िया फट जाई ई इतना मन करे भइल बा कि चैनल वालन के इमारत है आई तोरा जानकारी बा कि चैनल बा कौन कह तोरा का धली नु देखू तोरा अबे नहीं जानत का धली नु तो गोड़ावा ना तोरे गोड़ावा तोरा गोणिया में ढुका दे लगता जानले रे चुतिया ए हो हमर राजा ए हो हमर राजा काम अवतार जा हमर राजा काम अवतार जा
अरे कहत या कि ले जाई गांव में जा, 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 जा। सखी के अरे दिखावे के अरे अरे बहुत छोटे छोटे बा छोटा बा बात सुनो जानता रु कहां छोटे छोटे बा अभी दोस्त ना तो बड़े बड़े रही तो झरवा देती अच्छा ठीक बा जानी जाए तो भाई रहे तो कहत या कि ले जाई सखी के दिखावे के हार्दिक हार्दिक माँ दुर्गा नवजात शिशु चिकित्सा केंद्र हमारे यहाँ बच्चों का शीशा में भर्ती करने का उत्तम व्यवस्था है मुकेशवा के हालांकि 7 महीने पर हो गइल बा फ्री में हो जाई अरे फ्री में हो जाई रे तोर मोर पैसा बाची गइल तोर मोर पैसा बाची जो सारा मैं तोर पैसा तोर बाची गइल मुर्गी मारो इनका का 3 ताल से हम बोलनी है ना तू ब्यास रहता तो हम शनिचरा का प्रसंग बोल रहनी है आगे बढ़ोल रहता शनिचरा बाबा के प्रसंग बोल रहनी है काहे ना बोल आगे तू था लगा खाली तारी जो है आई कहता जे खाली नाचता अरे पागल कहीं का नाचेला से खराब हो जाला जेकरा डांड रही सही न नाची तोरा डांड होइए नहीं का नचबे रे तोर डांड भगवान तोरा के ले आई आई एजा होई सुतर हुए आइन कर नचनिया है जब बैठा रही आ नचनियावा के गोदी में सुतर हुए जानता नहीं ओइसे सुतर हुए कि माने कहत रह कि माई पिला दो माई पिया दो माई पिया दो जाए ससुर ए हो हमर राजा ए हो हमर राजा काम अवतार जा हमर राजा काम अवतार जा हमारा बहुत पुरान मित्र हार्दिक हार्दिक स्वागत बा गुड़िया तनिक से तनी बढ़ जा